हाँ, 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 हाँ। कौन सा गाना है? ते खड़री में आत हूँ। कौन सा गांव है यार, समझ में नहीं आ रहा। गांव का नाम पता नहीं, कौन सा गांव है? हाँ। कौन सा गांव है ये? ये गांव नाम ये है कि तय खड़री में आत हूँ, ऐसे गांव के नाम है। ये पबजी वाला है क्या? कौन तुमको गलत कोई बोल दिया क्या? कोई बोला है, कोई गलत। अरे। वाह। कोई गलत। अरे, मैं आत हूँ, वही नाम है। कहूँ ना, परेशान हो तो मैं देखा। अच्छा, अच्छा, अच्छा। तोला कोनो जगह जाना है का तोला? कोनो जगह जाना है। हाँ। घर जाना है। तोला चंदवा भैया घर जाना है? हाँ। तो तोला चंदवा भैया घर जाना है ना? तो पहली डेरी डहर जाबे, ओकर बाद माई डहर जाबे, ओकर बाद सोझ जाबे, ओकर बाद भरका मिलही। आ भरका के जस्ट बगल में हवय गा, ओकर घर है चंदवा बैगा के। चंदवा बैगा के घर जाना है। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। हाँ, तो वही तो बताए हूँ साहब तोला। घर जाना है। चंदवा बैगा घर जाना तो बताए तो हूँ, कभी बताऊँ, जात हूँ मैं। हाँ, वो आने थी पूछ ले बेटा, गाँव के नाम बताता हूँ, और तब वो नहीं जानता है, मैं जात हूँ। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। A few moments later. चंदवा बैगा घर जाना है। चंदवा बैगा घर एती बर ले डेरी हाथ पार मुड़बे, फिर सीधा जाबे, फिर ओ कोती ले एक ठो तालाब आही, तालाब ले फिर सीधा जाके फिर एती बर मुड़बे। अच्छा। पहुँचे के बाद झोपड़ी मिलही, वो फुल बड़बड़ात होही, अबड़म, बबड़म, बबड़म, बबड़म। तेने घर है चंदवा बैगा घर। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, जाओ, जाओ, जाओ। रुको जरा, सबर करो। अरे आओ, आओ, यहीं चलो। चला लिए यहाँ कने। अरे तुम शांत रहो, सिर्फ चंदवा बैगा घर जाना है। चलो, चलो। अरे आओ तो। अरे मैं अरे ये कहाँ मैं ला लियो तुम भी? अरे चलो ना भाई। चलो, चलो, चलो। जबरदस्ती ला लिए। अरे आपको चंदवा बैगा घर जाना था ना? यही है, यही घर चंदवा बैगा का। अरे चंदवा बैगा। यही बैठेंगे? हाँ, यही बैठेंगे, यही बैठे तो पहले। बस, बस। ठीक है, अब मैं चलता हूँ, मैं आपको चंदवा बैगा घर छोड़ गया। अब जो काम होगा उसको करवा लेना। अब मैं जा रहा हूँ ना। आप कहाँ जा रहे हो? यहीं रहो ना आप भी। अरे, मेरे को थोड़ा काम है ना घर में, इसलिए मैं जा रहा हूँ। आप चंदवा बैगा घर पूछो ना। मैं बता दिया, हो गया। आपको जो काम करवाना है करवा लो। Oh my God! मैं हूँ चंदुआ बैगा। आप हो चंदुआ बैगा। जो भी कुछ सवाल पूछना है, मेरे से पूछो। हुम, हुम, वाह। बेटा, तुम मेरे शरण में आए हो, बताओ तुम्हारी प्रॉब्लम क्या है, का समस्या बेटा तोर, बता। मोला लवेरिया हुआ है। लवेरिया हुआ है। लवेरिया हुआ है? हाँ। अच्छा, हमको सिखा रिया है। उसी का इलाज करना है। हाँ, इलाज करना है मेरे को। और तुम कितना माल सेटिंग किए हो, बताओ तो। माल में कहाँ सेटिंग किया? एक माल सेटिंग किया था मैं। हाँ? एक माल सेटिंग किया था मैं। तो क्या हुआ? वो सीधा घर चल दिया। घर चल दिया? हाँ। अरे, तो घर चल दिया तो उसको पकड़ के रखना था ना। इसकी माँ का भोला चेहरा। A few moments later. ओ, मैं हूँ चंदुआ बैगा। क्या बीमारी है तुमको, बताओ। मेरे को रवैया बीमारी। मार साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़ साले का। अच्छा, कब से हो गया बेटा तुमको? मेरे को मतलब अगले महीना से हुआ। अगले महीने से हुआ है। दिखाओ बेटा, तुम्हारा हाथ देखता हूँ, दिखाओ। कोई बात नहीं बेटा, मैं सबका समस्या का हल कर दूंगा। अब बताओ, तुम पहले बार उसको कहाँ मिले थे? बेटा बताओ, तुम अपने सेटिंग से कहाँ मिले थे? हॉस्पिटल में मिला था। हॉस्पिटल में मिला था। तो उसको देखते हुए क्या हो गया था तुमको? लव हो गया। अरे वाह रे! ये सब मेरे साथ भी हुआ था भाई। मैं पंडित हूँ तो क्या हुआ, मेरे साथ भी हुआ था ऐसी। लवेरिया बीमारी हुआ था मेरे को भी। तो मैं ना उसको मिलने गया था ना, तो मेरे को जोर से चांटा ने चाब दिया था। चांटा? चांटा ने चाब दिया था। अरे माँ, बहुत दुख भरी कहानी है मेरी, बहुत बड़ी दुख भरी कहानी है। तुम्हारा बताओ बेटा, क्या हाल है तुम्हारा? मैं ठीक हूँ मैं। ठीक हूँ। तो लव हो गया। लव हो गया है, तो लव से छुटकारा चाहिए के तुमको और जुड़ना है उसमें? जुड़ूंगा मैं। अच्छा, अच्छा, अच्छा। समय में जुड़ूंगा मैं। अच्छा, समय में जुड़ोगे? अच्छा, अच्छा। इसके लिए मैं तुमको ताबीज और बढ़िया से मंत्र मार के देता हूँ, उसको तुम पहनना और तुम्हारा मलेरिया नहीं, लवेरिया बीमारी दूर हो जाएगा। ठीक है बेटा? ओम बुड़म स्वाहा, स्वाहा, एक लवेरिया दूर भागा। ओम स्वाहा, मोर से मोर गुरु होके एकदम बढ़िया से, एकदम बढ़िया कर दे मोर संगवारी ला, बढ़िया कर दे। बेटा, बेटा, 21 दिन तक मत नहाबे, ओकर बाद तोर बीमारी कट जही। अउ शैतान के तीर म जाके दिया अगरबत्ती जला देबे, तोर बीमारी ह दूर हो जही बेटा। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। समझ गए? हाँ, तो ला बेटा, मोर 500 रुपया दे। अभी मैं कहाँ का हैं? 500 दूँ तोला? बैगा ना मैं? बैगा, मैं नहीं जानता। अरे बैगा मैं आया दादा, मोर बख्शीश, बख्शीश देती, बख्शीश का। बख्शीश भी मोर का ले ली। Oh shit, not good. भिखारी कस लगत का? उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों। कैसे बाबू? तैं अपन जेब में 1 रुपया धर के नहीं आए का जी? नहीं लाए हूँ ना मैं अभी में। अरे। कहाँ से लाहूँ? कहाँ से दूँ? अच्छा, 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 अच्छा। एक काम कर, तैं ह कुछ मत दे बेटा। जतका मंतर है ना, तो मैं वापस ले लेता हूँ जी। वापस काहे लेबे? पैसा, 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 पैसा चाहिए, 500। बैगा। अच्छा। बहुत झूठ बोलत हस, बहुत साले बैगा, बहुत झूठ बोलत हस, हैं? मैं ठोकूंगा तो को इतना थाना रिपोर्ट, थाना में बंद करा दूंगा। ऐसा ठोकवाऊंगा तो तुम्हें जीवन भर। ऐसा मंत्र मारूंगा ना, यहीं तो नींबू चाटते रह जाएगा। मंत्र मार तू, मैं देखना चाहता हूँ। मंत्र का मार। फू, अब तोर 2 दिन के बाद तोर सेटिंग हो जी बेटा। कुछ नहीं बेटा, कुछ नहीं। अब कोई पुलिस नहीं समझ होता बेटा, तोर सेटिंग हो जाही। अब बढ़िया रही बेटा, है ना? कोई मत बता बेटा, बैगा को कोई मत बताबे, मोला फांसी लग जाही बेटा। फांसी लग तो सेटिंग करा देहूँ बेटा, कोई मत बता बेटा। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। हे प्रभु। जान से मार दूंगा, ऐसा मारूंगा तो प्रभु। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या? खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय।